तो संगवारी हो, जय जोहार भाई, कैसे हो आप मन? सब बने बने? तो आज के वीडियो में बात करत हूँ भाई, हमर छत्तीसगढ़ के माने जाने हीरो अनुज शर्मा जी के फिल्म, जो कि सुहाग फिल्म हरे, और सुहाग फिल्म भाई अभी लगातार हाउसफुल चलत हे। तो ये 11 दिन के जेन कमाई हे, वो कतका कन के होए हे, और साथ ही साथ संगवारी हो, ये फिल्म ला बनाए बर कतका कन के लागत आए हे, ये चीज ला आज की वीडियो में हमन जानबो। तो आप सब झन वीडियो में बने रहो, और साथ ही साथ संगवारी हो, नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो भाई, फॉलो कर लो अइसने वीडियो देखे और जाने बर। तो संगवारी हो, मैं बात करत हूँ भाई, हमर छत्तीसगढ़ के माने जाने हीरो अनुज शर्मा जी के फिल्म बहुत दिन बाद, यानी कि विधायक बने के बाद आए हे संगवारी हो, जो कि फिल्म के नाम है सुहाग, जो कि लगातार हाउसफुल चलत हे। और संगवारी हो, ये फिल्म ह 11 दिन म कतका कन के कमाई करे हे और साथ ही साथ ये फिल्म ला लागत कतका कन आए हे, यानी कि बनाए बर, ये चीज ला जाने से पहले आप मन ला बताना चाहत हूँ भाई, ये जो फिल्म है ओखर निर्माता हवय चंद्रशेखर तिवारी जी और एखर जे निर्देशक है संगवारी हो राहुल थवालियत जी, और साथ ही साथ संगवारी हो जो स्टार कास्ट हीरो और हीरोइन के जेन काम करे हे वो हवय अनुकृति चौहान जी, दृष्टि देवान जी और साथ ही साथ अनुज शर्मा जी। और ये फिल्म ला जब देखे बर जाहू संगवारी हो तो पारिवारिक कॉमेडी और छत्तीसगढ़ के पारंपरिक फिल्म हरे, जो कि पूरा फैमिली देख सकत हो, साथ ही साथ मनोरंजन से भरपूर है, जो कि ओमी स्टाइलो जी है फिल्म ला पूरी तरह से हंसाए हे, गुदगुदाए हे, आप मन ला नया अंदाज में देखे बर मिलही ओमी स्टाइलो जी ला। साथ ही साथ यहू बताना चाहत हूँ भाई, ये फिल्म जो हवय वो 2 घंटा 11 मिनट के फिल्म है। और साथ ही साथ यहू बताना चाहत हूँ भाई, ये फिल्म ला जेन बनाए हे, यानी कि कतका कन लागत आए हे, वो चीज ला आप मन के स्पष्ट बताना चाहत हूँ भाई, लगभग 1.5 करोड़ रुपया के आसपास ये फिल्म ला बनाए बर लागत आए हे। और साथ ही साथ यहू बताना चाहत हूँ भाई, पहली दिन के जेन कमाई रहिस एखर, तो वो तो रहिस हे 32 लाख रुपया, यानी कि संगवारी हो 18 अप्रैल को एला रिलीज करे गे रहिस हे, वो दिन 32 लाख रुपया के आसपास कमाई करे रहिस हे। और 11 दिन, यानी कि लगभग आज के डेट के हिसाब म संगवारी हो 11 दिन के जेन कलेक्शन है वो हवय 2 करोड़ और 3 लाख रुपया के आसपास लगभग है संगवारी हो। ये फिल्म ला, जो कि लोगन मन बहुत ज़्यादा मया दुलार देवत हे। त संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ भाई, 11 दिन के कलेक्शन यानी कि 2 करोड़ और 3 लाख रुपया के लगभग कमाई करे हे। त संगवारी हो, जानकारी कैसे लगिस, ये चीज ला कमेंट में बताहू। और साथ ही साथ संगवारी हो, अनुज शर्मा जी के जो फिल्म आए हे सुहाग, ओला देखे बर भी जाहू, काबर कि पारंपरिक के साथ साथ पारिवारिक है। संगवारी हो, आप सब झन से निवेदन है, ता कैसे लगिस जानकारी, ओला कमेंट करके बताहू। और नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, फॉलो कर लूहू। तो ओतका मा जय जोहार, जय छत्तीसगढ़।